अरे वाह, पता बा ए भैया लोग अब ही सोशल मीडिया पर सगरी सगरी हल्ला हल्ला मचल बा, उथल पुथल कोहराम मचल बा। आई हो दादा, काहे भाई? उ एह लेल काहे कि एगो वीरांगना आरती यादव जे कि अब अपन तथाकथित प्रेमी छोटू यादव के बिना बियाहल विधवा बन के सामने आइल बड़ी। माने कि छोटू यादव खातिर इंसाफ के लड़ाई लड़त बड़ी, काहे कि उ 2 बजे रात के टॉयलेट में उ दोनों लोग पकड़ा गए रहन जा। और ई देख के लड़किया के माने कि आरती यादव के भाई आ घर परिवार के लोग एक्शन लिहलन जा। रूम में बंद करके मारा पीटी आ पता ना का भइल, ई सब के पता बा। पुरान बात हम ना दोहराइब, कहे कि आप सभी के टाइम बहुत कीमती बाटे। हम तो एह मामला पर वीडियो बनावल चाहते ना रही, लेकिन ए भैया लोग सुन सुन के कान पाक गईल हो, रहल ना गईल हमरा से। कुछ सवाल हमरा के उलझौले बाटे, आपे सब एकर जवाब दिही जा। आप सभी राय रखी जा आ कमेंट में बताई जा। आई हो दादा, कुछ बतिया तनी पचते नहीं खे, पेटवा में हिलोर मारत बाटे। चलिए हम सवाल करत बानी, आप सभी जवाब दी जा। रेडी? चलिए शुरू कर जाओ। सवाल नंबर 1, आरती छोटू के प्रेम कहानी में इंसाफ के गुहार केकरा लगावे के चाहिए? छोटू के मम्मी पापा के जे ओकरा के पैदा कैलन, ओकर माई बाबू हवन जिनकर बेटा ई दुनिया से चल गईल, काहे कि हत्या तो उनकर बेटा के भइल बा ना। लेकिन एजा मामला उल्टा बा, एजा गुहार लगावे वाला FIR करे वाला के बा आरती यादव, जे कि खुद मुंह से बतावत बाड़ी कि उ 2 साल से छोटू के प्रेम में गिरफ्तार रही। हालांकि कौनो फोटो, कौनो वीडियो आ चाहे कौनो भी प्रूफ सबूत उनकरा भी नहीं खे, जेमे ई स्पष्ट हो पावे कि उ 2 साल से छोटू से प्रेम करत रही। खैर, तो FIR छोटू के पप्पा या फिर उनकर परिवार वाला लोग के तरफ से होखे के चाहत रहे, लेकिन ई कैले के बाटे त आरती यादव कैले बड़ी। हमरा हिसाब से ई ठीक नहीं खे, बाकी आप सभी के का राय बा जरूर बताई जा। सवाल नंबर 2, ई जे आरती यादव अपन बाप भाई भौजाई के खिलाफ केस डलले बड़ी, FIR दर्ज कैले बड़ी, बाकी एक बात और बा, उ ई कि आरती यादव के बाप भाई के पुलिस ओही घर में से गिरफ्तार कैलस, काहे कि है के मतलब ई बा कि उ 2 बजे रात से 7 बजे भोर तक जे कुछ भी भइल ओह में छोटू यादव मुँह गईलन। आरती के कहनाम बा कि उनकर भाई रविकांत आ पापा ई सब मिल के मुआ देहलन जा छोटू के। अगर एह बात में सच्चाई बा, चली हमनी के मानिए लिहल जाओ कि ये बात सच बा, तो आप सभी बताई जा कि आरती के बाप भाई छोटू यादव के हत्या कर दिहलन जा। तेकरा बाद फेनु आंगन में खड़ा होके सगरी रात इंतजार कैलन जा कि भोर होके भिनसहरा होके आ तब लोग बाग जुटे, पुलिस आवे आ तब पुलिस हमनी के छोटू यादव के हत्या के आरोप में गिरफ्तार करके ले जाए। ए भाईवा लोग उ बाप भाई सवे फरार ना होके इंतजार कैलन जा। वाह वाह रे वाह। अब आप सभी बताई जा कि ऐसन कैसे हो सकेला? आरती के बाप भाई के पास पूरा मौका रहे कि उ लोग भाग सकत रहन जा, फरार हो सकत रहन जा छोटू के हत्या करके, लेकिन ऐसन भइल ना। जब छोटू यादव के पिटाई होखत रहे, उनकर नाखून उखाड़ल जात रहे, तब गांव के कौनो भी लोग ना आइलन जा। छोटू यादव के मामा तक के पता ना रहे, केहू भी खड़ा ना भइल इंसाफ करे खातिर, बीच बचाव खातिर। ऐसन काहे भइल भाई? चली सवाल नंबर 3, आरती यादव 2 बजे रात के फोन कैली जैसन की बात सामने आइल बा। हाँ, तो आरती फोन कैली कि छोटू के बाप भाई के कि आपके बेटा हमरा घरे के कोठरी में बंद बा आ ओकर पिटाई होखत बा, काहे से कि उ 2 बजे रात के हमरा से मिले आइल रहे आ उ पकड़ा गइल। हमार बाप भाई ओकरा के पीटत बड़न जा। चली ठीक बा, मान लिहल जाओ ई बात के, लेकिन सोचे वाला बात ई बा कि जब खबर दिहली आरती आ छोटू के पप्पा जी अइलन इत्मीनान से, भोरवा में अइलन, अपन गाड़ी लगौलन आरती के 2 घर पीछे अपन ससुरार में।
तेकरा बाद जब आरती यादव के घरे आइलन त उनकर कहनाम ई बा कि उनकर बेटा जिंदा रहे आ पानी मांगत रहे। त ए भाई लोग, सवाल ई बा कि जब भोरहवा में उ अपन बेटा के जिंदा देखलन, ठीक बा ना, उ आइलन देखलन, खुदे कहत बड़न कि लइकवा पानी मांगत रहे। त अपन बेटा के बचावे खातिर उ का कैलन? कौनो कोशिश, कौनो प्रयास का उ कैलन? ना कैलन। काहे भाई? बलुक छोटू यादव के कुछ साथी संगाती लोग ओ दरवाजा के तोड़लन जा, जे कि भीतर से बंद रहे। ओ रूम में छोटू यादव मरल पड़ल रहन। सवाल नंबर 4, आरती बाप भाई भौजाई इस सब पर आरोप लगौले बड़ी। अब सोचे के ई बात बा कि बाप भाई भौजाई सभे लोग मार के फरार ना भइलन जा बस इंतजार कैलन जा अपन गिरफ्तारी के खड़ा होके। सवाल नंबर 5, जब आरती यादव और छोटू यादव रंगे हाथ आपत्तिजनक हालत में पकड़ैलन जा घर के आंगन के बाथरूम में, जैसन कि अपन बयान में आरती के भाई रविकांत कहत बड़न, तो उ दोनों के ए हाल में देख के बाप भाई के खून खोल गई, ठीक बा। तो वैसे ही जब छोटू यादव के हत्या भइल तो गुस्सा, आक्रोश आ खून के कर खोले के चाहिए। छोटू यादव के परिवार के, उनकर भाई बंधु के, उनकर माई बाप के FIR केकरा के करे के चाहिए? छोटू यादव के परिवार वाला लोग के। लेकिन एजा FIR कैले बड़ी आरती यादव। काहे भाई? तू हऊ के तहरा भी तो इहो प्रमाण नहीं खे कि तू 2 साल से छोटू के प्रेमिका हो, अब प्रेमिके न हो, कनिया तो ना हो। अब मान ली जा कि काल के डेट में आरती यादव पलट जइहन कि हमरा से जबरदस्ती दबाव में आके ये सब कुछ करवावल गई, तब का हुई? तनी सोची जा आप सभे आ हमके बताई जा। रात के 2 बजे एगो लड़का के साथे पकड़ेलू तू आ दोषी तहरा के छोड़ के बाकी सब लोग हो गए। चली छोड़ी जा। एगो ये बात बताई जा कि जे लड़की यानी कि आरती यादव अपन भाई, अपन बाबू, अपन भौजाई, अपन माई केकरो ना भइल है ना, तो का गारंटी बा कि वो छोटू यादव के परिवार वाला लोग के साथे दगाबाजी ना करी, पलटी ना मारी? सवाल नंबर 6, अब वो आरती यादव छोटू के घरे डेरा डाल के बैठल बड़ी, उनकर विधवा बन के। अरे भाई, तू सधवा कब रहू ओकर? तहार तो बियाहे ना भइल छोटू यादव से। रात के 2 बजे बिना बियाह कैले बाथरूम में पकड़ेलू आ तेकरा बाद छोटू बाबू तो दुनिया छोड़ के चल गईलन आ आरती यादव के नया बसेरा छोटू यादव के घर बन गई। खाली मुंह से कहला से कि तू 2 साल से छोटू के प्रेम में गिरफ्तार रहू, ई साबित थोड़े हो जाई। कोनो प्रूफ तो चाहिए, कोनो सबूत तो चाहिए, कोनो गवाह तो चाहिए। अपन कुकर्म आ अपन जान बचावे के बढ़िया तरीका अपनौले बड़ी आरती यादव। आप सभी के का राय बा ई जरूर बताई जा। आरती पहले तो ई साबित करें कि छोटू उनकर बॉयफ्रेंड रहन, लेकिन ना हो भाई लोग, उनकरा भी कोनो प्रूफे नहीं खे। सवाल नंबर 7, हमरा ई नहीं खे बुझात कि आरती यादव अब जे इतना हिम्मत दिखावत बड़ी, उ तब काहे ना दिखवली जब 2 साल से छोटू के प्रेम करत रही आ छोटू के प्रेम में गिरफ्तार रही। तब उनकरा भी इतना हिम्मत, इतना करेजा काहे ना रहे कि वो अपन बाप भाई से कह सकती कि जात बिरादर सब एक के बा आ हम छोटुए से बियाह करब, ना तो हम अपन जान दे दे। आज जब इस सब कांड हो गईल, छोटू मुँह गईल, उ रंगे हाथ 2 बजे रात के पकड़ा गईली, एकर हल्ला हो गईल देश दुनिया में, पूरा बिहार में ये सब बात फैल गईल, तब तरह तरह के उ बयान देत बड़ी। ओ घड़ी हिम्मत काहे ना जुटौली, काहे ना ई कहली कि हम छोटू से शादी करब, अगर जे छोटू से शादी ना होई तो हम मर जाई। इतना बोल्ड, हिम्मती, सहनशील और वीर बांकुड़ी आरती यादव के हिम्मत तब कहाँ रहे? हमरा कुछो नहीं खे बुझात। ए भैया लोग, आप सभी कुछो बताई जा। अगर जे ई हिम्मत आरती यादव पहले दिखैले रहती ना, तब बांसुरी भी बाजेत और बसो रहित। साच कहतनी कि ना? रउए सभी बताई जा। अब आखिर हम सारा सवाल जे बाटे ओकर जवाब कमेंट में आप सभी जरूर दी जा।